त कइसे टोर सकथन? कइसे टोर सकथन? भाई, जेकर कर ताकत हे, वो पेड़ में चढ़ के टोर लिही वो। अउ जेकर कर ताकत नहीं हे, ते का करही गा? का करे? प्रयास कर सकथन। पहिली ढेला मारे, आमा फर नी गिरिस वो। दूसरा ढेला मारे, आमा फर तभो नहीं गिरिस गा। तीसरा ढेला मारे, तभो नहीं गिरिस। अइसने करत, करत, करत चार ढेला, पांच ढेला, 10 ढेला, 15 ढेला, 20 ढेला मारे, तभो नहीं गिरिस वो। अउ 20 ढेला मारे नहीं गिरिस, अउ जइसने 21वां ढेला रपिया फेंके ना, आमा के फर हा टुप ले आ भुइयां म गिरिस। त आप मन ले पूछे जाथे, आमा के फर हा गिरिस त के बार में गिरिस? चलो बताओ, के बार में गिरिस? के बार में गिरिस? 21 वाले हाथ उठा दे। चलो, शरमाए के बात नहीं हे, दोनों डाहर ला कहा, तुम्हार दादा, चाचा, भैया मन ला भी, वहू डाहर कहा, महतारी मन। 21 वाले, अतका झन हो? अच्छा, चलो, एक वाले, एक वाले, ए डहार एके झन, दू झन, अउ ए डहार, अउ डहार एक्का दुक्का। आ कोंटान में हमर बहिनी मन बइठे, वहू मन कहात, हमू मन कहात। अब बाकी झन कंफ्यूजन वाले, हैं? शंका वाले, डाउट वाले। चलो, एक वाले मन सही उत्तर देथे, लेकिन कइसे, यहू ल बताओ। कइसे? एक बार म त गिरिस, लेकिन कइसे गिरिस? चलो, विचार करे के प्रयास करो। 20 घाव मारे, आमा फर गिरिस का? बस एके दू झन मन नी गिरिस, ते सबो झन मन नी गिरिस? बोलो ना, गिरिस का? नहीं। अब 21वां ढेला मारेन त गिरिस ते नी गिरिस? गिरिस। त 21 म 20 ला घटाबे त कतिक बाँचही? त आमा फर के बार में गिरिस? त बिल्कुल यही तो भाव हे, यही भाव हे कि जीवन में यदि प्रयास करत रहा, अइसने राम, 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 राम रटते रहा, तो एक दिन अइसे आही कि हम ये भवसागर ले पार हो जबो। पढ़त तो आहन वो, कथे नी, करत करत अभ्यास के जड़ मति होत सुजान, अउ रसरी आवत जात के सिल पर परत निशान। कथे गा, पथरा बड़ा कठोर होथे, रस्सी बड़ा नरम, लेकिन जब घसीटाथे ना नरम रस्सी पथरा ऊपर, फिर भी वो कठोर पथरा मा निशान पर जथे। तो यही भाव, रटते रहो, राम राम जपते रहो, राम राम कहते रहो, एक दिन अइसे आ जही कि हमर जीवन भव सागर ले पार हो जही। ये राम नाम के प्रभाव। हाँ, राम राम जपते चलना है। आओ, आगे वो विचार, प्यारा सा भजन की बात। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राम नाम रटते रहो, अरे जब तक घटिया में प्राण, कभी तो दीना दयाल की भनक पड़ेगी कान। जीवन में राम जी के नाम सार, अउ बाकी सब बेकार। तो सदैव राम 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 जपते ही चलो, तब कल्याण जीवन के। आओ, भजन के माध्यम ले समझन ला। संगवारी गा भैया, कभू झने भुलाबे हरि के नाम ला। संगवारी गा भैया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। मोरी दीदी वो बहिनी, कभू झन भुलाबे सिया के नाम। मिलना। संगवारी गा भैया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। मोर दीदी वो बहिनी, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। संगवारी गा भैया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। मोर दीदी वो बहिनी, कभू झन भुलाबे सिया के नाम ला। संगवारी गा भैया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। मोर दीदी वो बहिनी, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। कभू दया तोला राम के होही, कभू दया सिया राम के होही, मन में बसा ले राम ला, राम ला। कभू झन भुलाबे हरि के नाम ला। संगवारी गा भैया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। मोर दीदी वो बहिनी, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। माया बजार म तैं झन भुलाबे कहा। माया बजार म तैं झन भुलाबे गा। माया बजार म तैं झन भुलाबे कहा। माया बजार म तैं झन भुलाबे गा। जिया के रहत ले प्रभु राम लगाबे कहा। जिया के रहत ले हरि नाम लगाबे गा। माया बजार म तैं झन भुलाबे कहा। जिया के रहत ले प्रभु राम लगाबे गा। माया बजार म तैं झन भुलाबे गा। जिया के रहत ले हरि नाम लगाबे गा। कभू दया तोला राम के होही, कभू दया सिया राम के होही, मन में बसा ले राम ला, राम ला। कभू झन भुलाबे हरि के नाम ला। संगवारी गा भैया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। मोर दीदी वो बहिनी, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। पहली दूसरा प्रश्न के विचार करो, एकर पश्चात अउ विचारन कि भक्त मन हे तेन अउ का का बर राम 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 कथे, मिलथे का राम राम? तरथे तो जीवन ह, लेकिन अउ का मिलथे राम राम से? चलो, पहली मोर प्रश्न के उत्तर। कहेन कि दशरथ जी महाराज छह बार राम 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 कहे हे, छह बार। लेकिन गोस्वामी जी किहिस एक ही बार म तर जही जीव भव सागर ले। चार प्रकार के मुक्ति के वर्णन संत मन हे तेन ह करथे। कइसन कइसन मुक्ति पता हे? एक मुक्ति होथे सालोक्य मुक्ति, दूसरा सारूप्य, तीसरा सामीप्य अउ चौथा हे सायुज्य मुक्ति। ये चार प्रकार के मुक्ति हे। सालोक्य मुक्ति, जहाँ जीव भगवान के, सालोक्य मुक्ति भगवान के लोक ला प्राप्त कर लेथे महतारी। हाँ, दूसरा मुक्ति सारूप्य मुक्ति, जेमा जीव भगवान के स्वरूप ला प्राप्त करथे गा। तीसरा मुक्ति सामीप्य मुक्ति, जेमा जीव भगवान के समीप पहुंच जथे। अउ चौथा मुक्ति का? सायुज्य, जेमा जीव हे तेन पूरा पूरा भगवान मा विलीन हो जथे। ये चार प्रकार के मुक्ति हे महतारी। हाँ, लेकिन दशरथ जी महाराज तो राम कहत प्राण त्यागिस, फिर भी केवल स्वर्ग लोक म गे। अब एकर प्रमाण हे। का प्रमाण? जब राम जी तेन हा युद्ध ला जीतिस रावण ले, तब वो समय दशरथ जी महाराज स्वर्ग ला आशीर्वाद दे बर अइसे कथे। गोस्वामी जी लंका कांड दोहा क्रमांक 111 के नीचे चौपाई लिखे, का कि तेहि अवसर दशरथ तहाँ आए। अउ तनय बिलोकि नयन जल छाए। मने दशरथ जी महाराज शरीर ला तो त्यागिस, लेकिन स्वर्ग लोक ले दशरथ जी महाराज जब राम जी अउ रावण के बीच के युद्ध खतम होइस, राम जी रावण ले युद्ध ला जीतिस, तो स्वर्ग ले दशरथ जी महाराज तेन आशीर्वाद दे बर आथे। कोन ला? राम जी ला, लक्ष्मण जी ला, माता सीता ला आशीर्वाद दे बर आथे। बिल्कुल, ये प्रमाणित हो गे कि वो स्वर्ग लोक म गे हे, वो कहाँ चुनी गे। हाँ, तो ये कइसे, ये कारण का होगे भई? तो किहिन कि भेद भक्ति के बात करथे संत मन हे तेन। हाँ, यहाँ भेद भक्ति ला प्रकट करे गे। अब ये भेद भक्ति के प्रभाव आय कि दशरथ जी महाराज तेन हा मुक्ति ला नहीं पाके स्वर्ग लोक ला पाइस। बिल्कुल। कहना चाही रामचरित मानस मा काकर काकर प्रसंग मा भेद भक्ति बताए गे हे। तो फिर रामचरित मानस मा सरभंग मुनि के कथा प्रसंग मा भेद भक्ति बताए गे। सरभंग ऋषि वो ऋषि आय गा, जे भगवान ला पाए बर बिरंची के, कहना चाही भगवान ब्रह्मा जी के धाम मा जात हे, लेकिन रद्दा मा मिल गे, पता चलिस राम आवत। वो मुनि अइसे रिहिस जे पृथ्वी लोक ले स्वर्ग लोक अइसने जा सकत रिहिस ब्रह्मा जी कर, सोचो। लेकिन जब राम आथे पता चलिस, तो वापस लौट गे, नहीं जाना हे मोला, राम कर जाना हे करके। गोस्वामी जी महाराज कथे का कि ताते मुनि हरि लीन ना भयावा, प्रथम ही भेद भगति बर लयावा। ये ओकर कथा प्रसंग, ये तो दशरथ जी के कथा प्रसंग। दूसरा, ताते उमा मोक्ष नहीं पायो, दशरथ भेद भगति बर लायो। ये दूसरा दशरथ जी की कथा प्रसंग। अउ तीसरा देखे जाए तो काकभुशुंडि जी महाराज के जीवन में मिलथे। किहिन का? ताते नास ना होय दास करा, भेद भगति बाढ़े विहंगवर। ये काकभुशुंडि जी के जीवन में। तो यहाँ तीन जगह मोर जानती में, अउ होही तो अभी नहीं पता, अभी शुरुआत ही रामायण के पढ़ती मोरो। तो मोर जानती, जहाँ ये तीन जगह भी फिलहाल भेद भक्ति के बारे में चर्चा आथे, तो दशरथ जी महाराज ये भेद भक्ति के सेती आज मुक्ति ला नहीं पाइस, बल्कि स्वर्ग लोक मा थम गे। तो ये भी राम जी की ही कृपा है। बिल्कुल, ये अंतिम समय मा जब युद्ध खतम होइस तो आशीर्वाद दे बर पिताश्री उपस्थित रहिस। बिल्कुल, ये राम के नाम के प्रभाव ही आय। ये राम नाम, ये प्रभाव दिखत हे जीवन मा महतारी हो कि का चीज चाही, हर चीज देथे, हर चीज, हर चीज मिलथे। तो जीवन मा हमू मन सोचन का कि मरत घड़ी राम राम आ जाए। काबर मरत घड़ी राम राम आगे ना, सीधा मुक्ति पाबो। हाँ, वरना 84 लाख योनि ला मा वापस भटके ल पड़ही। कोनो जनम मा कुकुर बने ल पड़ही, कोनो जनम मा बिलई बने ल पड़ही, कोनो जनम मा मेचका बने ल पड़ही, कोनो जनम मा हाथी बने ल पड़ही, त कोनो जनम मा चांटी बने ल पड़ही, त कोनो जनम मा मुसवा बने ल पड़ही। हाँ, 84 लाख योनि भटके ल पड़ही, तब जाके कहना चाही, ये जीवन हे तेन हमला वापस मिलही। हाँ, तो ओतका दिन ले फेर तड़पबो? तड़पना हे का? तड़पहू अब वापस? हैं? कुकुर बन गे, खाए पिए के ठिकाना नहीं, मिल गे त मिल गे, अउ नहीं मिले त लौड़ी मिलही ओकर जगह। है नहीं, मुसवा बन गे त एकर कोठी ले ओकर कोठी ले भटके ल पड़ही। हाँ, त अहू बात हे, काकरो घर मिल गे त ठीक, नहीं मिली त बोदरस ला देख के रहे ल पड़ही। हैं? ये आय 84 लाख योनि, जहाँ भटकना पड़ही हमला, तो कहाँ बार बार भटकबो गा, एक बार मिल गे, इही तर जान, इही जीवन के सार हे। इही मा तर जान, यही हमर जीवन के कल्याण हे, यही मा जीवन के सार हे, तेन ह छुपे हे। लेकिन बड़ा दुख के बात यही हे कि मरेच के बेर लेबो, अइसे कबो तहू बड़ा दुविधा के बात आय गा। काबर कहा था? जानत हन कब मरबो तेला? ऐ? पता हे कोनो ला? एदे दिन मरबो, एदे घड़ी मरबो, एदे समय मरबो, एदे सेकंड म मरबो कही। अपन मृत्यु हमला पता थोड़ी हो। एदे अभी गोठियात हन, काली दू दिन म कहीं होगे त कोई ठिकाना नहीं है। यही तो जीवन आय। हाँ, तो मरे के बेर कब आही नहीं पता, तो अभी से राम, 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 राम कहते चलन, अभी से। हाँ, ताकि कभी भी आए मृत्यु हमर जीवन मा, राम नाम मुंह पे रही तो हम भी भवसागर ले तर जाए। ये जीवन मा रहना चाहिए। तो राम राम कहते चलना है, लेकिन कोई सोच ले, कोई सोच ले, डोकरा डोकरा होए के बाद मरते पहार होही, तेम ले लेबो राम के नाम पे, गलत बात। कदापि नहीं लिए जा सकी राम के नाम महतारी। सामान्य बात आय गा ये तो। कोई बोल दे, मैं सब्जी काटे के चाकू हे, इही म दाढ़ी ल बना डरहूं कही के। बनाए जा सकथे का? कदापि नहीं, कभी भी नहीं। दाढ़ी बनाना हे, तेज धार वाला छुरा के जरूरत पड़ही, बस, बस। ये आत्मज्ञान वो ज्ञान आय, जेला समझे बर तीक्ष्ण बुद्धि के जरूरत पड़थे। त तीक्ष्ण बुद्धि जवानी अवस्था में, जवानी अवस्था में राम के नाम लेन त ठीक, अउ डोकरी डोकरा होए के बाद लेबो मरती पहार म कहू, तब फिर देख लो स्थिति ला। उदाहरण के माध्यम ले विचार ले, कइसे होथे तेला। एक झन सियनही रिहिस महतारी हो, अउ वो सियनही रहय नहीं वो, त एकदम अब्बा, टब्बा, अब्बा, टब्बा, जांच के ले हो गे रिहिस वो। गाँव गतरी नहीं ददा, भगवान घर। अउ जाए के लइक हो गे रिहिस, त आदमी मन कथे गा, सियनहिन जावत हे गा, सियनहिन जावत हे, जा, सियनहिन ला पान परसादी खवा दो कथे गा। अब पान परसादी खवा दो कही किहिस त पान परसादी लान के खवइस वो। एक कनिक अउ देखी, सियनहिन ला कुछु नहीं होइस महतारी हो, त कोई आदमी कथे, पान परसादी खवा डरो गा। अब एक ठन काम अउ कर लेव कि अब मुहूं ले राम के नाम ला लेवा देव कथे वो। मरत मरत डोकरी राम के नाम ला ले लिही, ते भगवान के धाम में चल दिही किहिस वो। अब ए बात ला कोन सुनत रहय? ए बात ला सियनहिन के नतनीन रहा तेन ह सुनत रहाय गा। ओ आथे, ओ कथे का, मैं लेवावत हों गा, मैं लेवावत हों, डोकी दाई ल राम के नाम ला कथे गा। सियनहिन के नतनीन का कहाय? सियनहिन के नतनीन कहाय, "अई, राम कौन डोकी दाई, राम कौन वो, राम," अइसे कहाय वो। त सियनहिन का कहाय? सियनहिन कहाय, "अई, लेवत तो हों बेटी, लेवत तो हों वो, लेवत तो हों, अउ का कहांव?" अइसे कहाय वो। सियनहिन के नतनीन कहाय, "अई, राम कौन डोकी दाई, राम कौन वो, राम," अइसे कहाय। सियनहिन कहाय, "अई, लेवत तो हों बेटी, लेवत तो हों, कहत तो हों, अउ का कहांव?" अइसे कहाय। आदमी मन देखिस त कथे, "अरे, अरे, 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 अइसन में बात तो बनने वाला नहीं, त का करे जाय? चलो देखे जाय कि सियनहिन हा आदमी मन ला चिन्हथे त नी चिन्हे," कथे वो। एक झन आदमी गिस गा, पूछिस, "मोला चिन्हत हस डोकी दाई, मोला पहिचानत हस वो, मोर का नाम हे?" अइसे कथे। सियनहिन घलो का कम, फट ले पहिचान गे, कथे, "वाह, तेहा समारू नो हस गा, समारू हमर परोसी गा," अइसे कथे गा। एक झन आदमी रहा, समारू ल चिन्ह डरिस, मोला चिन्हथे त नी चिन्हे कहिके वहू जाथे, वहू पूछथे वो, "मोला चिन्हत हस डोकी दाई, मोर का नाम हे?" अइसे कथे वो। सियनहिन वहू ल फटाक ले पहिचान डरिस गा, कथे, "वाह, तेहा बुधारू आस गा, बुधारू हमर परोसी," अइसे कथे वो। आदमी मन कथे, "अरे वाह, सियनहिन तो आज मोला एकदम चकाचक पहिचानत जी। त जाव, ए समारू के दमांद के का नाम हे?" "राम नाम।" "उही ल बुला के लानहूं, ओकर नाम ल ले ले बने रही, अभी आहे रामायण सुने बर इही डहर," अइसे कथे। हाँ। अउ राम नाम के व्यक्ति ल बुला के लाने गिस, कथे, "देख जी, मोर का नाम हे कहिके पूछ, तोर नाम ले लिही त बढ़िया हो जाही। सियनहिन भगवान के धाम में चल दिही," किहिस। अब वो आदमी पूछिस, "मोला चिन्हत हस डोकी दाई, मोला पहिचानत हस वो, मोर का नाम हे?" अइसे कथे वो। त सियनहिन का कथे? सियनहिन कथे, "वाह, तेहा समारू के दमांद नो हस गा, दमांद," अइसे कथे। वापस पूछिस, "बने बता न डोकी दाई, का नाम हे?" अइसे कथे। सियनहिन कथे, "अभी तो बताहूं गा, ते समारू के दमांद नो हस गा, दमांद," अइसे कथे गा। त देखत हव, जब जवान रिहिस राम राम कहि ले किही त डोकरी होहूं त लुहूं किही, अउ जब वो डोकरी होगे त राम के नाम ले लेवा त वाह, फलाना के दमांद नो हस गा, अइसे कहाथे। नहीं? तो यही जीवन आय कि कभू अगर वृद्धावस्था में राम के नाम ल ले डरबो, कदापि नहीं लिए जा सके, कभी भी नहीं लिए जा सके। ये वृद्धावस्था की स्थिति का होथे? कोई कवि बढ़िया कविता के माध्यम ले बताय हे कि नहीं का कि आँखों में पड़ेगा जाला, नाक से बहेगा नाला। आँखों में पड़ेगा जाला, नाक से बहेगा नाला। लाठी से पड़ेगा पाला, बूढ़ी जिंदगानी में। खड़े खड़े वस्त्र में करोगे मल मूत्र त्याग। पड़े पड़े थूकते रहोगे पीकदानी में। भजन क्या करोगे जब शक्ति न रहेगी तुम, राम नाम बोलने की यूं बंद वाणी में। आता योग योग से भोग से वियोग कर, अउ कर ले भजन भगवान के जवानी में, कर ले भजन भगवान के जवानी में। मने वृद्धा अवस्था यदि लग गे, त आँखों में पड़ेगा जाला, नाक से बहेगा नाला। आँख में मोतियाबिंद के बीमारी हो जाथे महतारी। हाँ, तहान करिया करिया चश्मा ह लग जाथे हमर आँखी में। तहान दिखत हमर दादी दादा मन हीरो हीरोइन कस। हाँ, नाक ह सुरुक सुरुक करे के चालू हो जाथे। हाँ, लौठी से पाला ह पड़ जाथे गा। लौठी के सहारा के बिना एक जगह ले उठ के दूसरा जगह नहीं जा सकन। अउ एक स्थिति घलो आथे अइसे कि मल मूत्र भी लागथे ना गा, त एक जगह ले उठ के दूसरा जगह जा नइ सकय। जेकर बइठे ना महतारी, उहिच कर मल मूत्र कर डारबे। अइसी स्थिति वृद्धा अवस्था म आथे। त का अइसी वृद्धा अवस्था म राम के नाम लिए जा सकत हे? ले डरबो का? बोलो ना वो, ले डरबो का? ले डरहू तुमन? त नहीं तो बने बोलो, ले डरहू का? नहीं। तो बिल्कुल जीवन के ठिकाना नहीं हे। डोकरी डोकरा होय के बाद राम के नाम लेबो कबो, तेकरो ठिकाना नहीं हे। जियत हन त लेवत हन त बने, कइसे दादी? जियत त लेवत हन, है नी? त यही बात हे, जिनगी हावे तब तक लेबो, अउ कब उड़ा जाही प्राण पखेरू, ठिकाना नहीं हे हमर मन के। हाँ, तेकर सेती काल करे सो आज कर, आज करे सो, पल में प्रलय होएगी, बहुरी करेगा का। बिल्कुल, ये बात जीवन में सत्य सार करना है। कल, कल कदापि नहीं, कल के काम आज, आज के काम अभी करो, तुरंत, तब जाके ये जीवन के कल्याण होही, तब जाके ये जीवन के उद्धार हे, तेना होही। आओ, आगे विचार, प्यारा भजन की बात। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आओ, कबीरदास जी महाराज की उलट वाणी, जे जीवन मा बड़ा सीख देने वाला है। कइसे सुंदर सीख देने वाला है। हमर जीवन मा जेन घटना घटथे, ओकर से जस्ट उल्टा, विपरीत है, लेकिन बड़ा सुंदर सीख। कइसे? चलो, भजन के माध्यम ले आनंद लेके समझे के प्रयास करने लगे। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। तरी में खेला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। तरी में खेला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। तरी में खेला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। लइका हा महतारी के गोदी में खेलथे सामान्य परिवेश मा, लेकिन कबीरदास जी के उलटवानी कहाथे का, महतारी हा खेलत लइका गोदी में कथे वो, त लइका कोन आय? लइका यही तो जीव आय, महतारी कोन आय? माया। त माया खेलत जीव के संग मा वो। अब एकर सेती ये दुनिया भुला बइठे हन गा। अब कोनो इही माया ले बचना हे, त राम, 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 राम कहना जरूरी हे। तेकर सेती कबीरदास जी महाराज किहिन, काकी तरी में खेला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। तरी में खेला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। कहना का चाहत हे? यही हम बइठे एकर हन, हमर शरीर माढ़े एकर हे, फेर मन भागत हे, भागत हे। काकरो मन रसगुल्ला खाए चल दे, काकरो मन जलेबी खाए चल दे, त काकरो मन एतर हवाई जहाज के सैर करके आ गे गा, वहू कम नहीं हे। त काकरो मन चप्पल बने रखे हस, चोरा के लेते नहीं, त काकरो मन तारा बेड़ी बने लगा कहस कि चोर ढोल लेते ही पैसा ल, त अइसे कहाथे। हाँ, ये मन आय, मन भागत हे। त ये मन ला ही तो बस मा करना हे, अउ ये मन बस मा होगे, समझ लो जीवन की कल्याण। मन ने माना जगत को, मन को मान्यो आप, मन मिटते ही मिट गया मुक्ता गुरु परताप। एकर सेती कबीरदास जी, काकी। बांधे ले घोड़ा, भागे ले खूंटा, करके नगाड़ा बजावत भूंटा जी। बांधे ले घोड़ा, भागे ले खूंटा, करके नगाड़ा बजावत भूंटा जी। पूछो पूछो गोरख राम रितवाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। पूछो पूछो गोरख राम रितवाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। सोच के देखा, मुसवा के बिल म नानचिन खुसर जही बिलई हा? नहीं, नहीं खुसर सके। लेकिन नास होवत हे कथे मुसवा के बिला में बिलई के। कबीरदास जी उलटवानी का कहना चाहत हे? यही कि जीवन में यदि अभिमान करबो, धार धार बोहा जबो, धार धार। हाँ, अभिमान कदापि नहीं करना, कभी भी नहीं करना, लेकिन करत हन। ए घर काकर आय? मोर। ए गाड़ी काकर आय? मोर। ए पैसा काकर आय? मोर। अइसे कहाथन। नहीं दिही भगवान ह कहीं चीज ला, त हो जही तोर कर सरी चीज ह। ए सब काकर आय? परमात्मा के, राम जी के। हाँ, तब ओकर चीज आय त हमन काबर अभिमान करत हवन? हमन कोन आन? रखवार। अउ रखवार पर के चीज म अभिमान करही त बनही हो? नहीं बने। त हमन काबर करत हन का अभिमान? हाँ, हमन ला भी नहीं करना हे अभिमान। राम राम कहते चलना हे, अभिमान कदापि नहीं करना हे। एकर सेती कबीरदास जी महाराज कहिन, काकी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। पूछो पूछो गोरख राम रितवाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। पूछो पूछो गोरख राम रितवाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। पूछो पूछो गोरख राम रितवाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। पूछो पूछो गोरख राम रितवाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। पूछो पूछो गोरख राम रितवाणी, बरसे कमरा भीगे ले पानी जी। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राम नाम जीवन म सार। आज दशरथ जी महाराज ये बात ला सिद्ध करके रख दिस कि जीवन म राम की तरफ ही भागो, राम ला पाओ, अउ यदि राम नहीं तो जीवन जीना दुश्वार हे। राम ले ही कहो कि नाथ मणि बिन फल बिन जल बिन मीना, अब मम जीवन प्रभु तुम्हइ अधीना। कहाव प्रभु ला कि ना, जइसे पानी के बिना मछली के जीवन अधूरा हे, जइसे मनई के बिना सर्प के जीवन अधूरा हे ना, ठीक अइसने आपके बिना हमर ये जीवन घलो अधूरा हे। ये राम जी ला कहत चलो, ये प्रभु शरण म राख लो आपके, आपके बिना ये जीवन के कल्याण नहीं हे। भगवान के जितना भक्त हे सब राम राम एकरे सेती किस, अधूरा हे जीवन। सब राम के चरण कमल ला मांगिस। बड़ भागी अंगद हनुमाना, चरण कमल चापत विधि नाना। आहा धन्य लक्ष्मण बड़ भागी, राम पदारविंद अनुरागी। भरत जी महाराज भी तो किहिस गा गंगा मैया ले कि गंगा मैया, न अर्थ चाही, न धर्म चाही, न काम चाही, न मोक्ष चाही, चाही तो बस राम के पद चाही। कथे गंगा मैया, अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहौं निर्वाण, जनम जनम रति राम पद, यह वरदान न आन। बिल्कुल, भरत जी महाराज भी राम के पद ला मांग लिस। गिद्ध, अजामिल, तुलसी, गणिका, सब मांग लिस राम ले राम के पद ला। अउ राम राम कहत ही आज सबके सब तेन हा अपन आप ला प्रभु के चरण कमल मा सौंप दिस। संत मन कथे, गिद्ध अजामिल तुलसी तरगे तरगे मीरा बाई, असुआ पढ़ावती गणिका तरगे तरगे सदन कसाई, तरगे सदन कसाई। ये राम आय, जेन सबके जीवन के कल्याण करथे। राम के बिना सबके जीवन अधूरा हे। मनखे तो मनखे कहाव, अयोध्या के नगरवासी तो अयोध्या के नगरवासी कहाव, वो बात याद आथे मोला। कोन से? कि जब सुमंत जी वापस राम जी ला वन मा छोड़ के वापस अयोध्या जाना हे कहिके जब रथ ला हाँकिस, तो वो समय रथ के घोड़ा मन घलो हिनहिनाय रिहिस गा। हाँ? अयोध्या कांड, दोहा क्रमांक 99, जहाँ गोस्वामी जी महाराज कथे का कि रथु हाँके हे राम तणा, हेरी हेरी हिनहिनाही, देखी निषाद विषाद बस, धुनही शीस पछिताय। मने घोड़ा मन घलो खाना पीना ला त्याग दिस राम के बिना, कि राम के बिना ये जीवन हे तेन हा जिए नइ जा सके, अइसे कहिके बिल्कुल खाना त्याग दिस, पानी त्याग दिस, दाना ला त्याग दिस। अइसे राम के बिना जीवन वो घोड़ा मन हिनहिनाय कि आप हमू ला आपके संग म ले चलो, हमू ला आपके संग म ले चलो। हाँ, तो हमू ला ओकर जीवन से सीख लेना हे, दशरथ जी के जीवन से सीख लेना हे, राम राम कहते चलना हे। आओ, आगे का कहा चौपाई के माध्यम से थोड़ी समझे के प्रयास करन। हो जियन मरन फल दशरथ पावा, अंड अनेक अमल जस गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। ओ जियत राम विधु बदन निहारा, राम बिना करि मरन सवारा। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गोस्वामी जी महाराज किहिन का कि जियन मरन फल दशरथ पावा। दशरथ जी महाराज आज जिए के अउ मरे के दोनों ही फल ला पागे किहिस हे। बिल्कुल, ये राम राम के प्रभाव ओकर जीवन म देखा दिस, जीवन मरण दोनों के फल ला पागे। अइसे काबर कहाथे कि जीवन अउ मरण के दोनों फल ला पागे? कहाथे का कि जियत राम बिधु बदनु निहारा। अउ राम बिरहा करि मरण सवारा। जीवन अउ मरण दोनों के फल ला पाइस किस, अइसे काबर? तो अइसे एकर सेती किहिन कि जियत जियत म राम के चंद्रमा के समान मुख ला देख के दशरथ जिए। हाँ, राम जी के चंद्रमा के समान मुख ला देख देख के दशरथ जी महाराज जिए हे। अउ जइसने राम जीवन से दूर होगे तो राम बिरह करि मरणु सवारा, राम के बिरह में जीवन ला त्यागना ही उचित समझे। राम के बिरह में अपन मरना ला ही सुधार समझ लिस आज दशरथ जी महाराज। तो ये प्रकार ले जीवन अउ मरण दोनों के फल ला दशरथ जी महाराज तेन हा प्राप्त कर लिस। बिल्कुल ये दशरथ आय, जीवन अइसने हो जाय तो का कहना। काबर? प्रभु राम रूपी धन यदि जीवन म आ जाय तो कुछ पाना शेष ही नहीं रहि जाय, कुछ भी पाना शेष नहीं रहि जाय। हाँ, मीराबाई भी एकरे सेती किहिस का कि पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। वस्तु अमालिक दी मेरे सतगुरु, वस्तु अमालिक दी मेरे सतगुरु, किरपा कर अपनायो, पायो जी मैंने किरपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने। मीराबाई राम रतन रूपी धन ला ही सर्वश्रेष्ठ धन कहिस। काबर? राम नाम ही सत्य सार हे, एकर अलावा सब बेकार हे। एकरे सेती मरत घड़ी म भी ये बात कथे कि राम नाम सत्य हे अउ सबकी यही गत्य हे। संसार म सार एक राम नाम, अउ अंतिम म माटी म तो जाना हे सब। हाँ, तो राम नाम के महत्ता समझते ही चलना हे। तो समझो महतारी, जीवन अइसने मत बितावव। काबर? आज के परिवेश की बात लेके चलो। आज के ये परिवेश जहाँ हमर चाहत का हे, का चाहत हन हमन भगवान कर जाके, का का वरदान मांगथन? कोई कथन, भगवान जी मोला बेटा दे दे, कोई कहत भगवान जी मोला बेटी दे दे, कोई कहत भगवान जी मोला पइसा दे दे, रुपया दे दे, कोई कहत भगवान जी मोर घर ले डबल मंजिल के उठा दे, कोई कहत भगवान जी एक ठन झुमका देवा देते का, कोनो कहत एक ठन गुलबंद देवा देते का, कोनो कहत एक ठन चरपहिया गाड़ी देवा देते का। वोतको कम नहीं हे त कोई कहत भगवान जी मोर लइका के नौकरी लगा देते का। हाँ? सब यही सब मांगथन। कोई कथो मंदिर म जाए के बाद म कि प्रभु कुछ नहीं चाही, सिर्फ आप चाही, आप आओ हमर कर। कतका झन कथो, चलो बताओ, अतका झन बइठे हो, कतका झन कथो मंदिर म जाके कि प्रभु हमला आप चाही? चलो हाथ उठाओ। कोई नहीं कहा, एक झन बस। अउ ए डहान हमर दादा मन, चाचा मन, भैया मन, के झन कथो कि मंदिरे नहीं जाओ गा, महतारी मन ऊपर सौंप दे हो, हैं? अच्छा, तुमन सब झन कथो भगवान चाहिए, अउ कक्षा फर्स्ट आए बर कोन मांगथे? ए दे, मैं हा कहा, ले बता, तहू मन कक्षा फर्स्ट आ जाने से कि तहू मन मांगथे। तो सब यही चाहथन, हाँ, हाथ नीचे कर लो। सब यही चाहथन कि कुछ क्षणिक हे, गोस्वामी जी किहिस, राम ले विमुख होके कतको संपत्ति बटोर लो, नइ पाए के बरोबर हे। हाँ। गोस्वामी जी कथे का कि राम विमुख संपत्ति प्रभुताई, अउ पाए रही पाई बिनु पाई। राम ले विमुख होके कतको संपत्ति बटोर लो जीवन मा, नइ पाए के बरोबर हे। न संपत्ति रही, न राम रही। हाँ, सामान्य उदाहरण के माध्यम ले समझ ले। एक आदमी रहिस अउ रोज रोज भगवान की पूजा पाठ। एक दिन भगवान जी प्रसन्न होगे, प्रकट होगे माता लक्ष्मी ला धर के विष्णु से। कथे, मांग बेटा, का वरदान चाही, तोर हर मनोकामना पूरा करूं। वो आदमी सोच मा पड़ गे, का मांगों, का मांगों, का मांगों। सोचत, कोनो भगवान ला मांगहूं, मोर तेल के अगरबत्ती पोनी के पैसा सिरा जाही। हाँ? अउ कोनो लक्ष्मी ला मांग लूं त पैसा च पैसा आ जाही। अइसे कहिके आदमी गिस भगवान विष्णु जी करा अउ कथे, प्रभु का चाही? त मोला लक्ष्मी चाही कथे। अउ जे गलती आज वो आदमी करिस, यही गलती तो हम सब भी करथन। हम सब भी तो लक्ष्मी ला ही मांगथन का? अच्छा, एक बात बताओ, माता लक्ष्मी काकर पत्नी आय? काकर पत्नी आय? विष्णु जी के, बिल्कुल। भगवान विष्णु के पत्नी आय माता लक्ष्मी, अउ लक्ष्मी जी के पति आय भगवान विष्णु। त एक बात बताओ महतारी, ये दुनिया म का अइसे कोई नारी होही जे अपन पति ल छोड़ के दूसरा कर रहना पसंद करही या का अपन मइके म जाके रहना पसंद करही? अतका झन बइठे हो, कोनो करहू त बता दे मोला। कोई चाहहू का अपन पति ल छोड़े बर? कोई नइ चाहो ना? हाँ? कोई नइ चाहे। सब यही चाहथे कि अपन पति के संग संग म रहा। गाँव गौतरी जान पति के संग संग म, मेला मड़ई जान पति के संग संग म, काकरो घर छट्ठी म जान पति के संग संग म। हाँ, सब पति के संग संग म। तो यही तो सोचे की बात आय वो, यही तो सोचे की बात आय कि सामान्य परिवेश म जब तुमन अपन पति ल छोड़ नइ सकत हो, त माता लक्ष्मी छोड़ दिही वो हमर मन बर अपन पति ला? छोड़ दिही का? नइ छोड़े। जब तक ले मन हे तब तक ले हमर कर रही, मन ह बिटपही त खसक दिही, काय कर लेबो रो। अउ रुक जा वो माता लक्ष्मी, दू चार दिन खीर पूड़ी खा के जाबे, अइसे कहिके। हाँ? कतको रोके के प्रयास कर लो, लेकिन रुकने वाली नइ हे। अब उही ला, कारण लक्ष्मी के जगह विष्णु ल मांग लेतिस त विष्णु ल मिलतिस हे, मिलतिस वो। नइ मांगते लक्ष्मी ल तभो मिलतिस, काबर? जेती जेती ओकर पति जाही, तेती तेती ओकर पत्नी जाही, वो लिखा का हे सात भांवर म पाछू पाछू चलो। हाँ? यही बात कि अगर विष्णु आ जाए तो एक तीर से दू निशाना वाला बात हे, लेकिन लक्ष्मी के पीछे दौड़बो त ना राम मिले, माया मिले वाला बात। तो पाना हे तो राम ला पाए के चाहत रखो, धन पाए के नहीं। राम आगे सर्वस्व आ जाही अपने आप खुद चल के जीवन म। तो अब की बारी मंदिर मस्जिद देवालय म जाहू त कहू, प्रभु कुछ नहीं चाही, बस आप चाही, आप आओ हमर दुआरी। अइसे करे। हाँ, रावण चीज संपत्ति कस के बटोर ले रहिस, 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती। हाँ, 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, सोन के लंका, सोन के परकोटा, पुष्पक विमान, हर चीज। बस कमी होगे एक ठन राम के। त कथे एकरे सेती का कि 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, अउ ता रावण घर दिया ना बाती कथे। मरिस त दिया बरिया घलो नइ बातिस घर म कोनो। काबर? राम नइ रहिस। विभीषण दूसरा प्रमाण। जेन रावण लात मार के निकालिस लंका ले, कहाँ गिस? राम के शरण म। राम के शरण म गिस तो फिर केवल राम रहिस विभीषण जी कर, कुछ नइ रहिस ओकर अलावा। राम रहिस तो फिर रावण के मरे के बाद लंका का राज कोन ला मिल गे? विभीषण ला। मांगे नइ? नहीं। लेकिन मिल गे, मिल गे भाई। काबर? केवल राम रहिस ओकर कर। ये बात। तो बिल्कुल राम विमुख संपत्ति प्रभुताई, पाय रही पाई बिनु पाई। राम के बिना जीवन दुश्वार हे। ये जीवन ला जीना भी दुश्वार हे। तो राम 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 कहते चलन, तब ये जीवन के उद्धार हे। आओ, आगे विचरण एक प्यारा सा भजन के बाद। समय हो, चलो आप पीला बत्ती के संकेत घलो आ। कथा प्रसंग की सीख यही समेटत। राम राम कहना हे, हाँ, चाहे कहीं भी मिल जाए सत्संग करे बर, राम राम कहना हे। दशरथ जी महाराज कस अपन जीवन ल राम जी के चरण कमल मा सौंपते चलना हे। जइसे ध्रुव सौंपिस, जइसे प्रहलाद सौंपिस, जइसे रत्नाकर डाकू राम राम कहि के वाल्मीकि बन गे। हाँ, वइसने हमन ला राम राम कहते चलना हे अउ भवसागर ले पार उतरना हे। आओ, ये सीख के साथ अंतिम प्यारा सा भजन, एकर पश्चात आप सबसे विदाई। बोलिए सियावर रामचंद्र की जय। टूट जाही, टूट जाही ये शरीर तमुरा कस, तमुरा म तार लगे, किला कुटी लगे रहे, छजन छवाए रथे। ठीक अइसने शरीर आय, जेमा तार लगे, किला कुटी लगे, छजन छवाही, अउ तमुरा रूपी शरीर कब टूट जाही, भरोसा नइ हे। तो राम राम कहते चरण। आओ, ये प्यारा सा भजन के भाव आप सबके बीच समर्पित। टूट जाही तमुरा के तार, तमुरा पुराना हो गे ना, तमुरा पुराना हो गे ना। टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही तमुरा के तार, तमुरा पुराना हो गे ना, तमुरा पुराना हो गे ना। टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही तमुरा के तार, तमुरा पुराना हो गे ना, तमुरा पुराना हो गे ना। टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही तमुरा के तार, तमुरा पुराना हो गे ना, तमुरा पुराना हो गे ना। टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही, टूट जाही तमुरा के तार, तमुरा पुराना हो गे ना, तमुरा पुराना हो गे ना। काहिर के तोर बने तमुरा, काहिर छजन छवाए। काहिर छजन छवाए गा भैया, काहिर छजन छवाए। काहिर के तोर बने तमुरा, काहिर छजन छवाए। काहिर छजन छवाए गा भैया, काहिर छजन छवाए। काहिर के तोर खीला खूंटी, काहिर तार लगाए। काहिर तार लगाए गा भैया, काहिर तार लगाए। हरि राम सिया राम प्रभु राम हरि राम सीता राम रावण में अवतार, तमुरा। तमूरा के तार, तमूरा पुराना होगे ना, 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 तमूरा पुराना होगे ना। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलो सियावर रामचंद्र की।